दत्त श्री स्वामी महाराज की जय नामावली ओम नमः शिवाय ओम महेश्वराय नमः ओम शभवे नमः ओम पिनाकने नमः ओम शशिशेखराय नमः ओम वामदेवाय नमः ओम वीरपाक्षा नम ओं करदिने नम ओं नीललोहिता शंकराय नम ओं शूलपाना नम ओं तो, खटवागिने नम ओं विष्णुवल्लभाय नम ओं शिपिविष्टा नम ओं अंबिकानाथा नम ओं श्रीकंठाय नम ओं भक्तवत्सलाय नम ओं भवाय नम ॐ शर्वाय नमः ॐ त्रिलोकेशाय नमः ॐ शितिकण्ठाय नमः ॐ शिवप्रियाय नमः ॐ उग्राय नमः ॐ कर्परदीने नमः ॐ कामारे नमः ॐ अन्धकासूरसूदनाय नमः ॐ गङ्गाधराय नमः ॐ ललाटाक्षाय नमः ॐ कालकालाय नमः ॐ कृपानिधये नमः ॐ भीमाय नमः ॐ परशुहस्ताय नमः ॐ मृगपानये नमः ॐ जटाधराय नमः ॐ कैलासवासिने नमः ॐ कवचिने नमः ॐ कठोराय नमः ॐ त्रिपुरात्काय नमः ॐ वृषकाय नमः ॐ वृषभारुडाय नमः ॐ भस्मधूतलितविग्रहाय नमः ॐ सामाप्रियाय नमः ॐ स्वरमयाय नमः ॐ त्रैमूर्तेय नमः ॐ अनीश्वराय नमः ॐ सर्वज्ञाय नमः ॐ परमात्मने नमः ॐ सों सूर्यग्निलोचनाय नमः ॐ हविषेय नमः ॐ यज्ञिमयाय नमः ॐ सोमाय नमः ॐ पञ्चवक्राय नमः ॐ सदाशिवाय नमः ॐ विश्वेश्वराय नमः ॐ वीरभद्राय नमः ॐ गणनाथाय नमः ॐ प्रजापतय नमः ॐ हिरण्यरेतसे नमः ॐ दुर्धरषाय नमः ॐ गिरीशाय नमः ॐ अनघाय नमः ॐ भुजङ्गभूषणाय नमः ॐ भर्गाय नमः ॐ गिरिधन्वेय नमः ॐ गिरिप्रियाय नमः ॐ कृतिवाससे नमः ॐ पुरारातये नमः ॐ भगवते नमः ॐ प्रथमाधिपाय नमः ॐ मृत्युञ्जाय नमः ॐ सूक्ष्मतनवे नमः ॐ जगद्व्यापिनेय नमः ॐ जगद्गुरवेय नमः ॐ व्योमकेशाय नमः ॐ महासेनजनकाय नमः ॐ चारुविक्रमाय नमः ॐ रुद्राय नमः ॐ भूतपतेय नमः ॐ स्थानवेय नमः ॐ अहिर्बुद्धाय नमः ॐ दिगम्बराय नमः ॐ अष्टमूर्तये नमः ॐ अनेकात्मने नमः ॐ सात्विकाय नमः ॐ शुद्धविग्रहाय नमः ॐ शाश्वताय नमः ॐ ख नमः ॐ अजाय नमः ॐ पाशविमोचनाय नमः ॐ मृडाय नमः ॐ पशुपतेय नमः ॐ देवाय नमः ॐ महादेवाय नमः ॐ अव्ययाय नमः ॐ हरय नमः ॐ पुष्पदन्तभिदेय नमः ॐ अव्यग्राय नमः ॐ दक्षाध्वरय नमः ॐ हराय नमः ॐ भगनेत्रभिदे नमः ॐ अव्यक्ताय नमः ॐ सहस्रक्षाय नमः ॐ सहस्रपदेय नमः ॐ अपवर्गप्रदाय नमः ॐ अनन्ताय नमः ॐ तारकाय नमः ॐ परमेश्वराय नमः ॐ गिरीशाय नमः श्री अनन्तकोटिब्रह्माण्डनायक राजाधिराजयोगिराजपरब्रह्मसचिदानन्दसद्गुरु अवधूतचिन्तन श्रीगुरुदेवदत्त श्रीस्वामी की जय